आजकल लड़कन के कोनो तय नहीं थे। हां कि क्या कह दी एगो ऐसी माई लड़का से पूछे कि बेटा तू बियाह केकरा से करबे? केकरा से? त लड़का कह के से मम्मी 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 हम तोरे से बियाह करबे। कुछ बोल जाओ ना नॉलेज ना होला ओकरे जकरा नॉलेज नहीं है। हां जी 5 साल के लड़का मुखिया जी माता पिता से बढ़कर दुनिया में कोई हमदर्द नहीं हो सकता। नहीं बिना स्वार्थ के बिना लोभ के। और दुनिया में सब लोग बिक जाएंगे पैसे पर गार्जियन, लेकिन माता पिता पैसे पर नहीं बिक पाएंगे। जब तक माता पिता है बाजार के खिलौने अपने हैं, माता पिता नहीं है तो बाजार के खिलौने सपने हैं। हां जी माई कमर तक ले आज कैसा जमाना आ गया? कैसा? पहले चिट्ठी के जमाना रहे, आज हाथे हाथे मोबाइल बा। आज दोस्त से बतियावल लोग चाहत नहीं थे ना, लोग मोबाइले में बिजी बा अपने आप। अरे कैसन जमाना आइल बा, हाथे हाथे मोबाइल बा। अरे नईकी पुतोहिया अरे बनावत गजबे रील बा। का मुख्तियार भाई नईकी पुतोहिया तले पैसा आ गेलई बाबा। हमारा मुखिया जी के नाम पर अबरी से मुख्तियार भैया नामो भुला गेली लिखल बता महेश भैया के नाम पर। अच्छा जय हो। चलिए हमारा मुखिया जी के नाम पर 500 रुपया का पुरस्कार हार्दिक अरे बना रही अरे कैसन जमाना आइल बा, हाथे हाथे मोबाइल बा। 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 नईकी पुतोहिया बनावत गजबे रील बा। केकरा के दोस्त दीजिएगा मुखिया जी? हां जी आज के बजाना के आजकल के समयाना के ना जी कि आजकल के खाना के निमन खाना छोड़ के तो लोग चौबीन बर्गर खा रहा है गार्जियन। ठेला पर के चौबीन बर्गर डोसा गोलगप्पा रोल तो सब खा के सांझ के लेमो खोजे लगे बर्गर। नईकी पुतोहिया बनावत गजबे रील बा। लोग झूठे कहेला भोजपुरी के बदनाम करेला, तो कैसे कहीं भैया भोजपुरी असली बा। कैसे कहे भैया भोजपुरी असली बा। कैसे कहीं भैया भोजपुरी असली कैसे कहे भैया भोजपुरी असली बा। लगेला गाना अब तो ये महीना में बोला ज्यादा आना बेली अब तो ये महीना में बोला ज्यादा बेली हरे ससुरवा में को कलू ये जा हर में रहल टूटी हरी ससुरवा में को कइलू रे जा तलागे के बेलल रोटी कोई बोए चास तलागे ससुरे के बेलल रोटी कइलू तो ये बना बतरेल बा। कैसे कहि ई गाना पर खुश होकर मुखिया जी के तरफ से अजय साहनी जी सह मुखिया जी के कार्यकर्ता हजारों हजार रुपया का पुरस्कार। जय हो। बार बार हार्दिक अभिनंदन बंदन। हाय वैसे कैसे पहले देखो तो
माटी के घर जब बने दलानी बने तो एक दूसरा के दलानी में 10 गो 20 गो आदमी उठ के बैठ के बतियाए मुखिया जी। हाँ जी, पहले के खाना बनावे घरे वाला रहे। पहले के लोग खाना बनावे घरे वाला, घरे के जनाना जनाना लोग हाँ आ नाचे आवे बहरी के लोग। हाँ आजकल घर के लोग नाचता हाँ जी। अब बहरी के लोग खाना बनावे। चढ़ली जवानी हर अरे कोई आजकल रील का जमाना हो गई। भीभर खो जाती है हम भीभर। एकरो में बढ़ा कर रखें मैनवा के बॉक्स में। हेलो और बढ़ाइए, आवाज खोलिए। हेलो हेलो तनी बॉक्सवा में दी। हेलो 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 कैसे कहीं भैया भोजपुरी आसो कैसे कोई भाई भैया भोजपुरी